अस्सलाम वालेकुम पाकिस्तान, वेलकम टू सुबह की सोच। मंडे है और मौसम भी बहुत ही अच्छा है और इस अच्छे मौसम के साथ सुबह की सोच में आपको कहते हैं खुश आमदीद। मेरे साथ है गजल अशरफ और मेरे साथ है हसनैन लियाकत। मौसम की आपने बात की है, गुज़िश्ता दिनों में बहुत अच्छा था, लेकिन आज थोड़ी सी मुझे गर्मी फील हो रही थी। आज सुबह आते हुए थोड़ी सी धूप निकल आई थी। मैं एक्सपेक्ट नहीं कर रही थी कि धूप निकलेगी, लेकिन निकल आई है धूप। लेकिन ये है कि अब आपको ये भी बता दें कि मुमकिन जो सैलाबी अलर्ट है वो भी जारी कर दिया गया है और सोशल स्टोरीज का आगाज़ पीसी से करेंगे, क्योंकि मौजूदा जो मौसमी सूरत हाल है उसके पेश नज़र मरीज से एबटाबाद जाने वाली शाहराह पर डोंगा गली के करीब शदीद लैंड स्लाइडिंग के बाइस सड़क बंद हो गई थी, जिसके नतीजे में सैकड़ों गाड़ियां भी फंस गई और मुसाफिरों को भी बहुत ज़्यादा मुश्किलात का सामना करना पड़ा और इलाका मकीन भी सूरत हाल से मुतासर हो रहे हैं। लेकिन रेस्क्यू टीमें रवाना कर दी गई हैं ताकि रास्ते की दुश्वारियों के बायस इमदादी कार्रवाइयाँ सुस्त रवि का शिकार मजीद ना हो सकें। और इंतजामिया ने शहरियों से ये भी अपील की है कि इस रूट पर सफ़र से फिलहाल इज्तनाब करें, क्योंकि बहुत ज़्यादा लैंड स्लाइडिंग भी हो रही है और मुल्क भर में शदीद बारिशों और मुमकिन सैलाब का खतरा भी है। इस वजह से जो एहतियाती तदबीर आपको बताई गई हैं उस पर अमल करें। बिल्कुल ऐसी है। अच्छा, मैं थोड़ा सा एक्सप्लेन आपको करता चलूँ डोंगा गली का रास्ता कहाँ पे आता है। जब आप मरी से नथे गली की जानिब जाते हैं तो बाड़ियाँ क्रॉस करने के बाद आपको बहुत सारी गलियात की गलियाँ मिलती हैं, जिसमें खैरा गली है, चांगला गली है, लेकिन डोंगा गली एग्जैक्टली उस प्लेस में मिलती है जो कि सयाहों की तवज्जो का मरकज़ है। वो इस वजह से कि वहाँ से मशहूरी का रास्ता जाता है और साथ ही वो जो मशहूर पाइपलाइन है जो अंग्रेज़ के ज़माने में बनाई गई थी डोंगा गली से लेके जो जाती है अयूबिया तक। सो ये दोनों स्पॉट्स हैं बड़े इंपॉर्टेंट और इन स्पॉट से रास्ता बंद हो चुका है और डोंगा गली जाने वाले तमाम तो लोगों से गुजारिश है कि काइंडली आप देख लीजिएगा कि कब तक ये रास्ता खुलता है, कब तक लैंड स्लाइडिंग खुलती है, तो उसके बाद ही आप वहाँ पे ट्रैवल कीजिएगा। और फिर डोंगा गली से जो लोग आगे जा रहे हैं नथिया गली की जानिब, या फिर बहुत सारे लोग एबटाबाद का भी सफर करते हैं, तो उनसे भी यही गुजारिश है कि आपने एहतियाती तदाबीर जरूर अपनानी है। खवातीन उज़ात, आगे बढ़ते हुए आपको बताते हैं प्राइम मिनिस्टर शहबाज शरीफ की जानिब से कुछ अहम ऐलानात किए गए। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने इस्लामाबाद में तकरीब के दौरान अपना मीटर अपनी रीडिंग पावर स्मार्ट ऐप का इफ्तिताह कर दिया। वजारत पावर डिवीजन के जानिब से जारी करदा एलामिया में कहा गया है कि ये फीचर सारिफीन को मुकर्ररा तारीख पर मीटर की तस्वीर लेकर अपलोड करने की सहूलत फराहम करेगा। इसकी बुनियाद पर उनका माहाना बिल जारी किया जाएगा। और इस ऐप का मकसद क्या है? इस ऐप का मकसद ये है कि ओवर बिलिंग, रेटिंग की गलतियां और रेटिंग में ताक़ीद जैसे मसाइल का हल फराहम करना है। और सारिफ मुकर्ररा दिन पर रेटिंग फराहम कर देंगे तो उसके बाद मीटर रीडर की रीडिंग को तरजीह नहीं दी जाएगी, वो जो सारिफ ने अपलोड की है उसकी तस्वीर को तरजीह दी जाएगी। और सारिफीन इसके अलावा अपने बिल पर भी नज़र रख सकते हैं, बल्कि वो रीडिंग के अमल के निगहबान खुद होंगे। और ये निज़ाम उन सारिफीन के लिए फ़ायदेमंद होगा जो हुकूमती सब्सिडी के मुस्तहिक हैं। जैसा कि 200 यूनिट तक जिन सारिफीन को बिजली हुकूमत की जानिब से प्रोटेक्टिव सारिफीन कहा जाता है, उनका बिल सिर्फ 2330 रुपये होता है। और सिर्फ 1 यूनिट अगर आपका आगे बढ़ जाता है तो सब्सिडी ख़त्म हो जाती है और सब्सिडी के ख़त्म होने के पर वही बिल आपका 8104 रुपये तक जा पहुँचता है। एलामिया में मजीद बताया गया कि अगर सारिफ और मीटर रीडर दोनों रीडिंग ऐप अपलोड कर देंगे तो कम रीडिंग को तरजीह दी जाएगी। मतलब दोनों की जानिब से अगर रीडिंग अपलोड की गई तो जो सारिफ ने अगर पहले कर दी है तो वो थोड़ा सा अगर कम है तो वही रीडिंग, अगर विद इन टाइम अपनी पिक्चर को अपलोड कर दिया तो वो उसको तरजीह दी जाएगी। और साथ ही साथ ये भी कहा गया है कि अब ये अवाम दोस्त स्मार्ट ऐप है। इसके साथ अब ये है कि सारफीन को हकीकी मानों में वो अब बाइख्तियार हो जाएंगे, जिस तरह से आपने बहुत अच्छे से एक्सप्लेन किया। आगे बढ़ते हैं और इसी के साथ आपको एक और खुशखबरी भी देते हैं कि वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने बिजली के बिलों से पीटीवी फीस खत्म करने का ऐलान कर दिया। जब आपके पास एक बिल आते हैं ना तो आप देखें कि उसमें एक पोर्शन होता है जिसमें आप फीस जमा करवाते हैं हर माह, जिसमें पीटीवी की फीस होती है। और ये जो टीवी फीस है 35 रुपये हर माह घरेलू सारफीन से वसूल की जाती थी और इंडस्ट्री और कमर्शियल सारफीन से भी पीटीवी फीस वसूल की जाती है। और ज़राए के मुताबिक 4 करोड़ 26 लाख सारफीन से सिर्फ पीटीवी फीस की मद में तकरीबन 1.5 अरब रुपए तक वसूल किए जाते थे। और वज़ीर आज़म को ब्रीफिंग में ये भी बताया गया कि पीटीवी फीस खत्म करके सारफीन को टैरिफ में रिलीफ देने का ये फैसला किया गया और हर साल 16 अरब रुपए के टैक्स में सिर्फ 11 अरब रुपए तक वसूली होती है। और वज़ीर आज़म ने पीटीवी के वसाइल के लिए दूसरा तरीक़ाकार लाने की भी हिदायत की है कि कोई और वे होगा जिससे ये काम किया जाएगा, लेकिन अब सारफीन जो है वो ये फीस पे नहीं करेंगे। बिल्कुल ऐसी है। और अब प्राइम मिनिस्टर साहब ने ये बड़ा अच्छा काम किया कि आपको 35 रुपए टीवी के लिए नहीं देने पड़ेंगे, लेकिन अब पीटीवी किस तरह चलेगा, उसके लिए क्या आपके फाइनेंशियल स्ट्रक्चर होंगे, ये देखना बड़ा लाजमी है। क्योंकि स्टेट टेलीविजन है, उसने चलना जो चलना है, चाहे आपकी खबरें वो सुनाता रहे, लेकिन पूरी दुनिया पीटीवी को तो जरूर देखती है और वहाँ पे जो खबर चलती है फिर उसको ऑथेंटिक समझा जाता है। खवातीन उज़ात, आगे बढ़ते हुए आपको बताते हैं महंगाई के सताए अवाम के लिए
एक बुरी खबर है, इन्होंने अच्छी खबर बता दी, मैंने उससे पहले अच्छी खबर बताई थी, लेकिन अब खबर ये आ रही है कि ओगरा ने सारिफिन के लिए गैस महंगी कर दी है, जिसका नोटिफिकेशन भी जारी कर दिया गया। नोटिफिकेशन के मुताबिक गैस के नए निर्खों का इतलाक 1 जुलाई से होगा और नोटिफिकेशन के मुताबिक घरेलू सारिफिन के लिए गैस की कीमत 200 या 420 रुपये फी MMBTU मुकर्रर कर दी गई है और प्रोटेक्टेड जो घरेलू सारिफिन हैं उनके लिए गैस के थोड़े से कम हैं, जो कि 200 से 350 रुपये फी MMBTU मुकर्रर किए गए। इसी तरह नॉन प्रोटेक्टेड घरेलू सारिफिन के लिए गैस के 500 से 420 रुपये फी MMBTU तक मुकर्रर किए गए और इसके अलावा प्रोटेक्टेड घरेलू सारिफिन पर माहाना 600 रुपये फिक्स चार्जेस होंगे और जो नॉन प्रोटेक्टेड होंगे उनके चार्जेस भी थोड़े से ज्यादा हैं, उनके चार्जेस होंगे 1500 रुपये फिक्स्ड के। ये फिक्स चार्जेस आपको अलग से पे करने होंगे और नोटिफिकेशन के मुताबिक सरकारी जो सेमी गवर्नमेंट इदारे हैं या फिर हॉस्पिटल्स हैं, इसके अलावा तालीमी इदारों की बात की जाए तो उनके लिए गैस के निर्ख अलग से मुकर्रर किए गए और इन इदारों के लिए गैस के निर्ख 3175 रुपये फी MMBTU मुकर्रर कर दिए गए हैं। मतलब एक तरफ मैंने आपको जो खुशखबरी बताई है उसके बाद आपने थोड़ी सी ऐसी खबर धचका देने वाली बता दी है कि गैस की कीमतें जो है वो बढ़ गई हैं और इसी के साथ सिर्फ अगर आपने बुरी खबर बताई है तो मैं भी आपको बुरी खबर बता देती हूँ, क्योंकि हुकूमत पंजाब अच्छी खबरों का और बुरी खबरों का क्योंकि खबरें सारी एक दूसरे से रिलेट कर रही हैं। हुकूमत पंजाब ने आवाम पर महंगाई का एक और बम गिरा दिया। बम कौन सा गिराया कि सरकारी अस्पतालों में मुफ्त इलाज के लिए इस्तेमाल होने वाला जो सेहत कार्ड था उसकी सहूलत बंद करने का फैसला कर लिया और इस सिलसिले में पंजाब हेल्थ इनिशिएटिव मैनेजमेंट कंपनी की जानिब से तमाम सरकारी अस्पतालों के सरबराहान को बाकायदा मुरासला भी जारी कर दिया है और मुरासले के में ये कहा गया है कि तमाम अस्पतालों को ये हिदायत है कि वो 30 जून से पहले सेहत कार्ड के तहत किए गए इलाज के तमाम वाजिबात को क्लियर कर लें और मजीद ये भी कहा है कि 30 जून के बाद फ्री इलाज के लिए वज़ीर-ए-आला पंजाब नई पॉलिसी मुतारिफ कराएंगी और सेहत कार्ड का पायलट मनसूबा 2014 में उस वक्त के वज़ीर-ए-आज़म मियां नवाज शरीफ ने शुरू किया था, जब दिसंबर 2021 में पाकिस्तान तहरीक इंसाफ की हुकूमत ने पंजाब भर में इस मंसूबे का बाकायदा फिर इफ्तिताह भी किया और इस प्रोग्राम के तहत लाखों गरीब जो अफराद हैं उनको मुफ्त इलाज की सहूलत हासिल होती है, जिससे वो महंगे अस्पतालों के बजाय सरकारी अस्पतालों को बाइज़्ज़त तरीके से अपना इलाज वहाँ पर जाके करवा सकते हैं। लेकिन इसमें बात ये की गई है गवर्नमेंट की जानिब से कि हम सरकारी अस्पतालों में पहले ही बहुत सी सहूलियात देते हैं तो अब मजीद हम नहीं दे सकते, क्योंकि जितने भी ऑपरेशन किए जाते हैं सरकारी अस्पतालों में उसकी फीस डॉक्टर्स नहीं वसूल कर सकते, लेकिन जो प्राइवेट अस्पताल है वहाँ पर इसकी सहूलत बाकायदे तौर पर जारी रहेगी और 50% सार्फिन को पे करना पड़ेगा। बिल्कुल ऐसी और इस हवाले से जिस तरह मैं गजल आपको बता रहा था कि पंजाब गवर्नमेंट की जानिब से कोई रिबर्टल आए या क्लैरिफिकेशन आई है, उस क्लैरिफिकेशन की मुझे अभी तक समझ नहीं आ रही। जो मिनिस्टर हैं, हेल्थ मिनिस्टर हैं ख्वाजा सलमान रफीक, उन्होंने प्रिसाइसली लिखा क्या है कि वज़ीर-ए-आला पंजाब मरियम नवाज शरीफ की क़यादत में शोबा सेहत की बेहतरी के लिए जदीद इस्लाहात जारी रहेंगी और पंजाब की आवाम के लिए हेल्थ इंश्योरेंस प्रोग्राम बिला तातुल जारी रहेगा। हुकूमत पंजाब ने सरकारी हॉस्पिटल्स में अद्वियात की मद में गुज़श्ता 5 सालों के वाजिबात 22 अरब रुपए अदा किए गए और महकमे के पास अद्वियात की दस्तयाबी को यकीनी बनाने के लिए 32 अरब रुपए फिल वक्त मौजूद हैं और सरकारी हॉस्पिटल्स में हेल्थ इंश्योरेंस प्रोग्राम की रकम की कमी महकमा जिसका नाम आपने लिया स्पेशलाइज्ड हेल्थ केयर एंड मेडिकल एजुकेशन अदा करेगा। वो ये कह रहे हैं कि सरकारी जो फीसिस हैं वो ये हेल्थ केयर एजुकेशन अदा करेगा, उसके पास अभी 32 अरब रुपए मौजूद हैं और हेल्थ केयर एजुकेशन ये कह रहा है कि सरकारियों को अब आप जाके प्राइवेट में कर लें। वो ये कह रहे थे कि शायद कोई नई पॉलिसी भी मुतारिफ करवाई जाएगी सरकारी अस्पतालों के लिए, लेकिन प्राइवेट अस्पताल जो है वहां पर ये कार्ड चलता रहेगा, सेहत कार्ड चलता रहेगा, लेकिन उसमें ये है कि 50% लोग खुद भी अदा करेंगे, लेकिन सरकारी अस्पतालों में कहा गया है कि कोई नई चीज अब मुतारिफ कराएंगे, लेकिन सरकारियों से खत्म भी कर दी गई। बिल्कुल ऐसे आगे बढ़ते वो खवातीन हज़रात आपको बताते हैं मौजूदा आलमी तनाव के दौरान अमेरिका की जानिब से ईरान के जौहरी प्रोग्राम पर किए गए हालिया हमलों की तबाहकारियों पर एक नई बहस ने जन्म लिया है। वॉशिंगटन पोस्ट ने अमेरिकी हुकूमत के खुफिया इंटेलिजेंस मालूमात से बाखबर ज़राए के हवाले से रिपोर्ट किया है कि ईरान के अंदरूनी मवासलाती निज़ाम से हासिल की गई गुफ्तगू में ईरानी हुक्काम ने इन हमलों के नुकसानात को तवक्को से कम करार दिया है और ये सब उस वक्त सामने आया जब अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप ने दावा किया था कि इन हमलों ने ईरान के जौहरी प्रोग्राम को मुकम्मल तौर पर तबाह कर दिया है और दूसरी जानिब व्हाइट हाउस ने वॉशिंगटन पोस्ट की रिपोर्ट को मुस्तरद करते हुए कहा कि इनका जौहरी प्रोग्राम ख़त्म हो चुका है और ये भी आपको बताने चले कि ये खबर एक बार फिर दुनिया की तवज्जो मरकूज कर रही है। मशरिक़ वस्ता में जो बढ़ती हुई कशीदगी है
اس کی طرف، اور جو نقصان جس کا اندازہ لگایا جا رہا تھا کہ ایٹمی خطرات اور عالمی طاقتوں کے جو بیانیے ہیں ان کی سچائی پر مرکوز ہے یا نہیں ہے، کیونکہ امریکہ کہہ رہا ہے وہ ختم ہو گئے، ایران کہہ رہا ہے کہ اس کو ہلکا سا نقصان ہوا، اس حوالے سے اب مزید بحث جاری ظاہر رہے ہے گی۔ یہ اب واشنگٹن پوسٹ کی خبر ہے، انہوں نے یہ شائع کی ہے، لیکن ایران کی کہہ رہا ہے کہ اس سے پہلے بھی بہت سارے آرٹیکلز میں نے دیکھے حسنین، اس میں بھی یہی تھا کہ ایران نے یہ دعویٰ کیا ہے کہ ان کو اس توقع سے جتنی ان کو توقع تھی اس سے بہت کم نقصان ہوا۔ خیر مزید بھی اس کے اوپر ڈیبیٹ کریں گے جب مطلب مزید کوئی تحقیقات ہوئی۔ اب تھوڑا سا آگے بڑھتے ہیں اور آگے بڑھ کر بات کر لیتے ہیں سوات کے حوالے سے، جو کہ اس وقت آپ دیکھ رہے ہیں کہ پوری دنیا میں خیر یہ خبر پھیلی ہوئی ہے، اور وہ پکچرز آپ نے دیکھی ہے اس وقت سوشل میڈیا پر، جو پہلی تصویر ہے، دوسری تصویر ہے، تیسری ہے اور پھر چوتھی تصویر جس میں کوئی بھی نہیں ہے۔ ایک خاندان جاتا ہے سیر کرنے کے لیے اور پھر واپس اس کی لاشیں آتی ہیں اور میں صرف بات کروں گی یہاں پر خیبر پختونخوا گورنمنٹ کی کارکردگی کے حوالے سے، کیونکہ آج سے آپ کچھ سالوں پہلے چلے جائیں تو وہی کارکردگی ہے ان کی، وہی اسکول، وہی انفراسٹرکچر، وہی یونیورسٹیز، وہی سڑکوں کی حالت ہے۔ اور یہ جتنا بھی سوات کا واقعہ ہوا ہے نا، خیبر پختونخوا کی جو گورنمنٹ ہے اس کی کلئی کھول دی ہے اس سوات کے واقعے نے۔ اور آپ دیکھیں کہ جب سوال ہوا وزیر اعلیٰ علی امین گنڈاپور صاحب سے، تو انہوں نے یہ کہا کہ دامن چھڑا لیا اپنا، کہ میں تو میرے نیچے ایک پوری ایڈمنسٹریشن کام کرتی ہے اور میرا یہ کام نہیں ہے کہ میں وہاں پر جا کر بیٹھوں اور ان کو تمبو فراہم کروں۔ تو میرا وزیر اعلیٰ صاحب سے یہ بھی ایک سوال ہے، یا پھر میں ان سے پوچھنا چاہتی ہوں کہ کیا آپ حاکم نہیں ہیں، کیا آپ وزیر اعلیٰ نہیں ہیں؟ اور آپ کے قائد نے تو بہت بڑی بڑی مثالیں دی تھی طرز حکمرانی کی، اور پھر ریاست مدینہ جیسی بات بھی کی تھی، تو کیا آپ جواب دہ نہیں ہیں؟ اور اس میں سب سے بڑا سوال جو آپ نے کریٹ کیا وہی میں آگے بڑھاؤں گا، کہ سوال یہ پیدا ہوتا ہے کہ 2013 سے لے کے 2025 تک آپ نے 12 سال حکومت کر لی، اور 12 سال کی حکومت میں یہ بار بار ہو رہا ہے کہ سوات ڈوب رہا ہے، بار بار ہو رہا ہے کہ بحرین ڈوب رہا ہے، بار بار ہو رہا ہے کہ کالام ڈوب رہا ہے، لیکن آپ کے پاس کوئی مشینری نہیں ہوتی ہے، ریسکیو 1122 جو ہے وہ وقت پہ پہنچتا نہیں ہے۔ اور پھر آپ دیکھیے کہ علیمہ خان کو تو آپ 2021-22 کی اگر بات کروں تو ان کو آپ ریسکیو کروا لیتے ہیں بذریعہ ہیلی کاپٹر، کیونکہ وہ اس وقت کے پرائم منسٹر کی بہن تھی، آپ اس وقت چیف منسٹر تھے اسی صوبے کے، میرے خیال ہے اس وقت کون تھے، پرویز خٹک صاحب یا محمود خان صاحب تھے۔ سو اب ان لوگوں کے لیے ہیلی کاپٹر کیوں نہیں گیا؟ ہیلی کاپٹر تو میرے خیال ہے پنڈی سے اڑتا تو۔ میں آپ کو یہاں پہ کٹ کروں گی، یہ بات تو آپ پرانی بتا رہے ہیں، ابھی 5 دن پہلے ہی سوات کا ہی ایک بہت فیمس مقام ہے باغ شاہی کے نام سے، وہاں پر بھی ایک ہی خاندان تھا، وہ کشتی ان کی الٹنے کا واقعہ، اور 5 افراد اس خاندان کے، سمپل سیم یہی سچویشن تھی، وہ کشتی میں تھے اور کشتی پھر وہ الٹ گئی، اور اس طرح سے وہ اصل میں ان کو ایک چیز پتا چل گئی، سوری ٹو کٹ یو، ان کو یہ پتا چل گیا کہ یہاں پہ کارکردگی نہیں کوئی دیکھتا ہے، یہاں پہ بیانیاں دیکھتا ہے۔ ہم جتنا 804 کے نعرے لگائیں گے، جتنا اسلام آباد کے چکر کاٹیں گے، جتنا اڈیالہ جیل کے باہر جائیں گے، وہی چیزیں بکیں گی، اس کے علاوہ کوئی چیز بکے گی؟ کارکردگی کسی نے دیکھنی نہیں ہے، خان صاحب کا نام بک رہا ہے تو اسی کو بیچتے جائیں۔ ایگزیکٹلی، اب ہونا تو یہ چاہیے تھا کہ ایک ہفتہ پہلے کا واقعہ تھا کشتی والا، اور اس کے بعد تو آپ کو اضافی اہلکار تعینات کرنے چاہیے تھے، تمام سپورٹس کو ختم کر دینا چاہیے تھا، لیکن انفارچونیٹلی ایسا نہیں ہوا، اور وہ پورا خاندان جو بے یار و مددگار بے بس انتظار میں کھڑا ہوا تھا، وہ بس ان بے رحم موجوں کی نظر ہو گیا۔ بالکل ایسی ہے، اور وہ جو ایک شخص ہے جو امید کی کرن تھا، اور جس نے سوات میں لوگوں کو بچانے کی کوشش کی ہے، اور ان کی ویڈیوز بھی وائرل ہوئی، ہمارے ساتھ بنفس نفیس خود موجود ہیں، ہلال سواتی صاحب۔ سواتی صاحب تھینک یو سو مچ فار جوائننگ اس۔ آپ اس وقت قوم کے بھی ہیرو ہیں، سوات کے بھی ہیرو ہیں۔ یہ سوات کا جو حادثہ پیش آیا، آپ عینی شاہد بھی تھے، اس کے بعد آپ نے وہ تمام ترتیبیں بھی کی ہوں گی جو ہم سوشل میڈیا پہ دیکھتے ہیں کہ کس طرح سے آپ نے کشتی بنائی، وہاں پہ لوگوں کو بچایا۔ سو بتائیے گا اس بارے میں، آپ کے سامنے یہ واقعہ پیش آیا، کیا وہاں پہ حالات تھے؟ اس دن مجھے، کیونکہ ادھر تو ایک مسئلہ کئی دنوں سے بنا ہوا ہے ٹیلی نار کے سگنل کا، میرے دونوں موبائلوں کی جو سم ہے وہ ٹیلی نار ہے۔ میں اس وقت ایک بندہ آیا جو ہمارے گاؤں، اس کی میں کچھ بندے پھنسے ہوئے تھے، میں ان کو ریسکیو کرنے کے لیے باہر گیا تھا۔ جب میں گھر آیا اس کو ریسکیو کے 7 بندے تھے، تو جب گھر آیا تو ادھر ایک دوست تھا، وہ اچانک تیزی سے موٹر کار میں پہنچا ادھر، اور مجھے کہا کہ جو بائی پاس ہے ریلیکس ہوٹل، اس کے سامنے جو مہمان آئے ہوئے ہیں۔ سوادی صاحب مجھے یہ بتائیں کہ ویسے تو ہم لوگ سب اس وقت دیکھ رہے ہیں، پڑھے ہیں، لیکن آپ تو وہاں پر موجود تھے، دریا میں جو پانی تھا اس کی سطح اچانک کیسے بلند ہوئی؟ کیونکہ یہ کہا جاتا ہے کہ اس وقت تو بالکل کلیئر ایریا تھا جہاں پر وہ بیٹھ کر لطف اندوز ہو رہے تھے اور انجوائے کر رہے تھے، اور پھر سیاح حضرات کو اس کا علم کیوں نہ ہو سکا کہ پانی اتنے دور سے آ رہا ہے تو ہم کچھ کریں؟ جی، رات کو بارش ہوئی اور صبح اچانک جو یہ دریائے سوات میں طغیانی آ گئی اور پانی زیادہ ہو گیا، اور سیلاب کی شکل اختیار کر لی۔
اس موقع پر وہ جو سیاح حضرات تھے وہ ادھر گئے تھے ناشتے پہ ہوٹل پہ, اور یہ تھوڑا تصویریں لینے ادھر دریا پہ گئی, کیونکہ اس وقت دریا بالکل ٹھیک ہو گیا. اچھا ہلال صاحب مجھے یہ بتائیے گا کہ آپ نے اب تک کتنے لوگوں کو حادثات سے بچایا ہے؟ ابھی تک ہماری ٹیم نے, ہم لوگوں نے الحمدللہ سینکڑوں کی تعداد میں لاشیں نکالے, 400 کے اوپر لاشیں ہے, اور سینکڑوں کی تعداد میں زندہ لوگوں کو بچایا. جب 2010 کا سیلاب آیا تھا اس میں کافی سارے لوگوں کو زندہ بچایا تھا, بہت سے لاشیں نکالی تھی. جب 2022 کا سیلاب آیا تو ہم لوگوں نے الحمدللہ, وہ بھی پنجاب کے مہمان تھے, ادھر کرش پلانٹ پہ کام کر رہے تھے, 14 بندے تھے, ان کو صحیح سلامت ریسکیو, کیونکہ ہم کو صحیح ٹائم پر خبر ملی تھی. تو 2022 پھر ضلع انتظامیہ نے اس کے جو ہمارا ڈی سی ہے جنید خان, انہوں نے میرا نام سیول ایوارڈ کے لیے منتخب کیا تھا, لیکن اچھا افسوس وہ ہلال نہیں صاحب ملا مجھے یہ ابھی تک. بتائیں کہ ویسے تو ہم بات کریں, لیکن آپ کیا سمجھتے ہیں اتنے سارے لوگوں کو آپ نے بچایا ہے, انتظامیہ اور حکومت کی کتنی بڑی کوتاہی ہے اس میں؟ جی انتہائی افسوسناک واقعہ ہوا ہے, اور یہ میں تو جو ڈسکا کی ہوا میں پوری پنجاب کی عوام, میں ان سے معذرت چاہتا ہوں, اور کیونکہ ہمارے مہمان تھے, اور پختون ثقافت اور اس کے کلچر میں مہمانوں کی بہت, ہم مہمان نوازی کرتے ہیں, اور ہمارے مہمان تھے, ہم ان کی حفاظت نہیں کر سکے. تو میں بحیثیت سوشل ورکر اپنے جو ان کی فیملی اور پورے پنجاب سے معذرت چاہتا ہوں کہ ان کو نہیں بچا سکے. اگر ٹائم پہ پہنچ جاتا تو یہ 10 منٹ میں یہ سارے لوگ بچا سکتے تھے. ہم بس اللہ کو منظور ہے, وہ جان لیتا ہے, وہ زندگی دیتا ہے. انتظامیہ کی غفلت کی وجہ سے اور ہمارے عوام کی غفلت کی وجہ سے, کیونکہ ہم ویڈیو لوگ بنا رہے تھے, لیکن اتنے نہیں تھے کہ ویڈیو بنانے کے ہاتھ دینے کے بجائے وہ ویڈیو بنا رہی تھی. اور آج کل یہ عام ہے, ہم لوگ ٹک ٹاک اور یہ سوشل میڈیا نے اتنے دیوانے اور اتنے پاگل بنا دے کہ 16 قیمتی جانیں چلی گئی, اور اس طرح اور قیمتی جانیں جائے گی. تو میں خدا رہا جدھر کوئی حادثہ ہوتا ہو ویڈیو بنانے سے پہلے کوشش بالکل کریں. ایسی ہلال, مجھے کہ آپ نے مشکل وقت میں مدد کی, یقینی طور پہ وہ بڑی دیدنی ہے, پوری قوم اس کو اپریشیٹ کر رہی ہے, آپ کو بھی بڑا درد ہے, لیکن یہ اس مدد میں بھی کافی مشکلات کا سامنا کرنا پڑا. ہم دیکھ رہے تھے کہ آپ بھی وہاں پہ اپنی جان کو جوخم میں ڈال کے سب کچھ کر رہے تھے, اس حوالے سے بتائیے گا پلیز. یہ کام جو ہے نا, میں نے کہا نا پچھلے 35 سال سے کر رہی ہے. اس میں نہ میں کوئی سرکاری نوکر ہوں, نہ کسی ادارے کا میرے ساتھ سپورٹ ہے. الحمدللہ ہم اپنی مدد آپ کے تحت, ہمارے پاس تابوت, کفن اور جو دفن کے لیے سب کچھ سامان موجود ہے. کوئی بندہ یہ لاوارث لاش سے ہم اس کو غسل دے کر اس کو دفناتے ہیں. اپنی مدد آپ کے تحت, ہماری اپنی کشتیاں ہے. آج تک کوئی ادارہ یا کسی نے آج تک ہمارے ساتھ یا کوئی سامان مہیا نہیں کی. یہی کشتی آپ دیکھ رہی ہے جو لکڑ کی بنی ہوئی ہے, یہ ہم نے خود اپنی مدد آپ کے تحت بنائی ہے. اور نہ میں یہ کام کوئی نوکری کے لیے, نہ کوئی نام کے لیے, صرف اور صرف اللہ کی رضا کے لیے اور انسانیت کی خاطر کے لیے. اور انشاءاللہ جب تک زندہ ہوں یہ کام جاری رہے گا. اور پیچھے بھی الحمدللہ وہ کپتان نہیں ہوتا ہے جو اپنے دوسرے اپنے لیڈر نہیں ہوتا ہے جو اپنا ایک پیچھے. اچھا ہلال صاحب مجھے یہ بتائیں کہ تھوڑا سا آگے بڑھتے ہیں. وہ تو آپ نے بتایا کہ کس طرح سے آپ نے ہیلپ کی ان کی, حکومتی مدد بر وقت کیوں نہیں پہنچ سکی, کیونکہ اس سے پہلے بھی بہت سارے واقعات ہوئے جن کا میں نے ذکر کیا انٹرو میں بھی. آپ کے خیال میں اس کی کیا وجوہات ہیں, اور جو جگہ تھی حادثے والی کیا وہ بہت الگ تھلگ تھی, دور دراز تھی کہ وہاں پر نہیں جایا جا سکتا تھا؟ جی ہاں, یہ دور علاقہ نہیں, یہ بالکل مین سٹی منگورا ہے. اور اس مین سٹی کی اگر ہم کہیں تو ریسکیو کے پاس انتہائی گاڑیاں, ادھر سامان ہے اس کے پاس, ان کے ساتھ کشتیاں ہے. لیکن غفلت جو ہے نا, یہ غفلت ہوتا ہے. اور جس نے بھی اور جس ادارے نے بھی غفلت کی ہے, میں حکومتی وقت سے گزارش کرتا ہوں کہ ان کے خلاف کارروائی کی جائے, کیونکہ 13 قیمتی جانیں چلی گئی ہے. اس پہ ہمارے سوات اور پختون معاشرے کی بدنامی ہوئی ہے. ادھر ساری ادارے موجود تھے, صرف ہاتھ پہ ہاتھ رکھ کر اور ایک کی جان جاتی رہی اور ہم دیکھتے رہی. میں بہت شرمندہ ہوں. میں پورے پاکستان سے معذرت چاہتا ہوں کیونکہ قیمتی جانیں چلے گئے اور ہم نہیں بچا سکتے تھے. اگر میں بذات خود میرے بھائی پہنچ جاتے صحیح ٹائم پہ, قسم سے یہ 10 منٹ میں یہ سارے لوگ
हम रेस्क्यू कर सकते बिल्कुल थे। ऐसे। अच्छा हिलाल, आपने पहले सवाल के जवाब में कहा था कि वो टिक बना रहे थे, वीडियोस बना रहे थे, पिक्चर्स बना रहे थे, तो कुछ इत्तलात ऐसी भी आ रही हैं कि जो सयाह हजरात वहाँ पे गए थे, अनफॉर्चुनेटली वो अब हमारे दरमियान नहीं है, वो नाश्ता करने के लिए गए थे, तो एक्चुअल में वो क्या करने गए थे वहाँ पे? जी, ये सयाजुतीस का ताल्लुक सियालकोट डस्का से था और इनकी तादाद ज़्यादा थी, लेकिन जो बाकी थे वो नाश्ते पे और मेज़ पे बैठे नाश्ता तैयार था और ये उधर गई सेल्फी लेने। दूसरे 3 बंदे थे जिसका ताल्लुक मर्दान से था, तो ये सेल्फी लेने के लिए गई थी और काफ़ी टाइम और काफ़ी दूर गई थी। अच्छा हिलाल साहब, मुझे आखिर में ये कि आप जब बचाने गए तो आपको कैसे पता चला, आप कहाँ पर मौजूद थे जिस टाइम आपने उनको बचाया, मतलब कि मुझे कैसे बचाना चाहिए, कैसे इन्फॉर्मेशन आपको मिली? अल्हम्दुलिल्लाह हम 7 भाई है, हमारी टीम हमारे भाइयों पर मुश्तमिल है, क्योंकि ये काम बहुत ख़तरनाक है और हमने मुकामी अपने मदद आपके थे किश्तियाँ बनाई है। ये किश्तियाँ ये टिकटरों की जो बड़ी टिकटर है उसकी ट्यूब होते हैं और इसके ऊपर ये लक्कड़ होता है बैंस का बनी हुई, अपने हाथों से जो किश्तियाँ है ये हमारे पास 5-6 है। क्योंकि इधर ये काम जब भी कोई ऐसा हादिसा है और कोई वाक़या पेश आता है, चाहे तो हुकूमत भी हो, रेस्क्यू भी हो, हमारी टीम पहुंच जाते हैं उधर। बिल्कुल ऐसे। हिलाल गलत सवाल कर दिया था, लेकिन गजल 1-2 सवाल और है जो मैं जरूर। इनसे करना चाहता हूँ। हिलाल, आप बताइएगा कि हुकूमत की जानिब से ये दावा किया जा रहा है कि उन्होंने हाई अलर्ट जारी किया था, आप वहाँ के मकामी भी हैं, इन तमाम तरह एक्टिविटीज़ को देख भी रहे थे, क्या वहाँ पे इस तरह का कोई हाई अलर्ट जारी किया गया था, रेड अलर्ट जारी किया गया था? जी, ये सयाह मेहमान जो थे ये थोड़ी दूर गई थे और बारिश उधर हुआ था, लेकिन जो पीडीएम है, हुकूमती जो इदारा है, पहले तो इनको चाहिए था कि वो अलर्ट जारी हुआ था, उनको पता था कि बारिश हुआ है और पानी ज़्यादा हो गया, लेकिन दरियाई स्वात में उन्होंने किसी को भी नहीं बताया और उनको तो पता है ना, पानी अचानक थोड़ा ज़्यादा हो गया क्योंकि वो क्रश जो ये बाजरी निकाली थी कुएं से, उधर वो एक बंद सा बना हुआ था, वो बंद टूटने की वजह से अचानक पानी इनकी इर्द गिर्द जमा हो गए, तेज हो गए। अच्छा, आप मुझे बताएं, चूंकि अभी हमारे पास वक्त है तो मैं चाहती हूँ आपसे मजीद इन्फॉर्मेशन भी ले लूँ कि आइंदा ऐसे हादसात ना हो, इसके लिए आप क्या पैगाम देना चाहते हैं सयाहों को? मैं ये बात कई दफ़ा कह चुका हूँ कि अब ये जो नुकसान है इसमें हम अवामों का भी ज़्यादा वो अमल दखल है, क्योंकि जो हमारा दरिया इंतहाई ख़तरनाक है। हम अपने छोटे बच्चे अपने जो फैमिलीज़ के साथ दरिया के किनारे बैठे और इनका बहाव बहुत ज़्यादा तेज़ है, पहाड़ है, पाँव फिसल जाती ही बंदा डूब जाता है। तो मैं आने वाले जो हजरात है, सयाह हजरात, उनसे गुजारिश करता हूँ कि खुदा के लिए अपनी जान की हिफाजत कीजिए। दरिया इस वक्त इंतहाई ख़तरनाक है और आप दरिया के पास ही न जाया करें, उससे दूर बैठा करें, क्योंकि जान कीमती है। और बिल्कुल ऐसे। मोहम्मद हिलाल साहब हमारे साथ मौजूद थे, जो कि इस हीरो भी हैं, इनका ताल्लुक सवात से है और बड़ी जान फिशानी के साथ इन्होंने जिसको ये बचा सके उनको बचाया। आपका बहुत बहुत शुक्रिया IBN न्यूज़ से बात करने के लिए, हमें वक्त देने के लिए। यहाँ पे वक्त हो जाता है एक शॉर्ट सी कमर्शियल ब्रेक का। ब्रेक लेते हैं, वापस आते हैं, स्टे विद अस।